गुइयां 8 दिसंबर के। और भैया बोले नजदीकी नहीं, नहीं, दूर के भी सिनेमा घर होही ना, एकदम दूर दूर के, ओला में भी जाके देखना है। और एक जैसे कि बोलिस, गुइयां पिक्चर आथे 8 दिसंबर के, गजब के पिक्चर बने हे। मोला उम्मीद है कि गुइयां भी एक घाव रिकॉर्ड तोड़ही, काबर कि गुइयां के कहानी भी अमलेश नागेश के। संगवारी हो, 8 दिसंबर के आपके नजदीकी सिनेमा घर में आवत हे गुइयां पिक्चर। हमर साथ ये पिक्चर के मुख्य अभिनेत्री हेमा शुक्ला जी हे। आप मन देखे हो काने के बाली गाना में बहुत ही ज्यादा वायरल होवत हे, वैसे गुइयां पिक्चर के हर गाना वायरल होवत हे। मैम मन के पहली मूवी हमला लगत हे, लेकिन हम पता नहीं है कि कौन सा मूवी। मैम, का बोलना चाहते हैं मूवी के बारे में? मैं एकदम बस हाथ जोड़ के विनती करना चाहत हूँ कि आप मन 8 दिसंबर को एकदम फ्री रहू, कोनो काम वाम मत लूहू, एकदम टाइम टू आ जाहू और अपन नजदीकी सिनेमा घर में नहीं, अपन दूर के भी सिनेमा घर में जाके पिक्चर ला देखना है और अपन मया दुलार ला जरूर देना है। अच्छा मैम, आप मन से हम जानना चाहबो, ये कौन सा नंबर के आप मन के मूवी गुइयां पिक्चर? मैं एकर ले पहले भी बहुत पिक्चर करे रहे हूँ, लेकिन रिलीज नहीं हुए है। और ये मोर अभी तो मैं तो एक ऑफिशियल एला पहला ही मानता हूँ कि पहला पिक्चर ही है और आप मन ला पहले पिक्चर ला आके देखना है और अपन मया आशीर्वाद देना है। अच्छा, पहली मूवी में अमलेश नागेश के साथ काम करे थे, कैसे लगिस? मोला तो बहुत मजा आइस, काबर कि पूरा टीम बहुत अच्छा है और अमलेश सर भी बहुत अच्छा है और काम करे में बहुत कुछ सीखे भी मिले है मोला। और बाकी जो आर्टिस्ट मन है सब सीनियर रहिस, तो बहुत कुछ सीखे हूँ मैं और मोला बहुत ज़्यादा मजा आइस। और आप मन वैसने प्यार भी मोर ऊपर लुटात हो और पूरा हमारे पिक्चर के ऊपर लुटात हो, तो एकदम समय निकाल के आहू। और सब गाना एकदम अलग अलग वैरायटी के, कोनो भी एक ही टेस्ट के नहीं है। मतलब कि कान के बाली वो है, ओकर बाद प्यूरा प्यूरा अलग टेस्ट के है, ओकर बाद भाग चली अलग टेस्ट के है, फिर हमार जोड़ी कभू छूटे नहीं बिहाव गीत अलग टेस्ट के है। तो मोला लगता है कि मोला तो सबो गाना पसंद है, बट आप मन के हिसाब से कान के बाली बहुत ज़्यादा हिट है और बहुत मोला भी पर्सनली बहुत पसंद है। और गाना ला आप मन बहुत ज़्यादा प्यार दो, वैसने आप मन ला मूवी ला भी प्यार देना है 8 दिसंबर के। तो काने के बाली में जब आप अभिनय करत रहे हो तो कितना चुनौती रहिस आप मन के? मोला लगता है कि कान के बाली में हमन ला ज़्यादा मेहनत नहीं करना पड़िस, काबर कि हमन मुमताज सीन का बहुत ज़्यादा रहिस और थोड़ा बहुत डांस स्टेप करे हन हमन। तो मोला लगता है कि बहुत आराम से, बोलते ना, कंफर्ट जोन में काम हो गए हमर कान के बाली में और बहुत ज़्यादा एंजॉय करे हन हमन कान के बाली जब हमन शूट करत रहेन। और मोला लगता है कि कोनो भी पिक्चर के कैनवास ला दिखाए बर डायरेक्टर के भी और हमर टेक्निकल टीम के भी बहुत ज़्यादा सपोर्ट रहते। हमन अतना सुंदर, अतना अच्छा काम तभी कर पाथन जब हमर टेक्निकल टीम ह बहुत ज़्यादा स्ट्रांग होते। तो मोला लगता है कि पूरा टीम वर्क है पिक्चर बनाना और पिक्चर लाना। तो वैसने आप मन भी हमारे संग के टीम में जुड़े हो, तो भैया ला भी दिल से धन्यवाद करना चाहत हो कि अतना ज़्यादा हमन ला सपोर्ट करत हे और जनता मन ला भी आना है और अपन मया दुलार देना है। तो चलो मैम, ऑल the best है मूवी के लिए। 8 दिसंबर के संगवारी हो, आप मन अपन नजदीकी सिनेमा घर में जाके देखा। पिक्चर के नाम है गुइयां, 8 दिसंबर के। और भैया बोले नजदीकी नहीं, नहीं, दूर के भी सिनेमा घर होही ना, एकदम दूर दूर के, ओला में भी जाके देखना है और एकदम भर भर के प्यार देना है आप मन ला। छत्तीसगढ़ी फिल्म में बहुत ज्यादा आप मन देखे हो, लेकिन 8 दिसंबर के एक बहुत ही सुघर पिक्चर आवत हे गुइयां, जेकर पोस्टर, गाना, थंबनेल सब वायरल होवत हे सोशल मीडिया में। हमर साथ पिक्चर के अभिनेता पुष्पेंद्र सिंह ठाकुर सर हे। 8 दिसंबर के फिर से एक मूवी आप मन के रिलीज होवत हे, कितना एक्साइटेड फील करत हो मूवी लेके? एक्साइटेड तो मैं हर फिल्म में करता हूँ, काबर कि हर फिल्म में छोटे छोटे कैरेक्टर करता हूँ मैं, और थोड़े अलग अलग करे के मोर कोशिश रहिथे। ये फिल्म में भी मैं कैरेक्टर करे हूँ एक ठन। अमलेश नागेश ये फिल्म में है, अतके बड़े यूट्यूबर है वो हा, ओकर बहुत ज़्यादा वायरल होथे हर वीडियो हा। तो पिछला फिल्म भी सतीश जैन के साथ रहिन, तो वो फिल्म भी बहुत चलिस हे। अच्छा। और मोला उम्मीद है कि गुइयां भी एक घाव रिकॉर्ड तोड़ही, काबर कि गुइयां के कहानी भी अमलेश नागेश के। अच्छा। और संगे संग एकर डायरेक्टर जेन है मनीष मानिकपुरी जी और मोहित साहू कृत है, तो मोहित साहू जी के जेन प्रोडक्शन रहथे, तेमा बहुत सारे चीज रहिथे, जैसे चाहे मोर जोड़ीदार देखो, चाहे ओकर आऊ फिल्म देखो, जोड़ीदार 2 देखो, ओमा ग्लैमर जरूर रहिथे। तो ये फिल्म में भी ग्लैमर है और संगे संग ये फिल्म के कहानी बहुत बढ़िया है। कहानी मैं नहीं बता सकूँ, काबर कि वो डायरेक्टर बताही, प्रोड्यूसर बताही, अमलेश नागेश बताही। हाँ, मोर कैरेक्टर एक गांव के गरीब है, जेन अपन लइका ल पढ़ाए बर बाहर भेज देथे, और जब लइका आथे तो गांव में का का घटथे ओकर बाद कमाल के कहानी है। मोला लगथे कि 8 दिसंबर के लोगन मन ला देखे बर एक बहुत झमाझम पिक्चर है। हेमा शुक्ला जी है एमा, दिव्या जी है, संगीता निषाद जी है, संगे संग हमर आर मास्टर भी है, नितेश भी है, बहुत जन है। अच्छा। और कमाल के फिल्म है, आप मन ला जरूर देखना चाहिए छत्तीसगढ़ी फिल्म गुइयां। गुइयां। हमन ला 8 दिसंबर के जरूर देखना है गुइयां, देखे बर जरूर जाहू। मोला देखना है, काबर कि मैं फिर से एक अलग कैरेक्टर में आया हूँ। अमलेश नागेश के पिताजी के रोल प्ले करे ना। हाँ। शायद आप मन भी। अब डोकरा डाकरा हो गए तो अब तो पिताजी, ऐसे वाले रोल मिलही? नहीं सर, आप मन तो अभी भी नौजवान हो, है ना? डायरेक्टर मन तो, मतलब ओल्ड भी नवयुवक बना देते हैं, वो तो कैमरा नहीं, एकर बाद मैं करत हूँ ना एक ठन पिक्चर जवानी जिंदाबाद, वो मैं जवान हूँ। अरे दादा रे, जवानी जिंदाबाद। जी, जी। तो बिल्कुल संगवारी हो, आप मन 8 दिसंबर के पहुंचो अपन नजदीकी सिनेमा घर में गुइयां पिक्चर ला देख के। बहुत ही ज्यादा सोशल मीडिया में एकर पोस्टर, गाना सब मन वायरल होवत हे। सर मन के भी अभिनय ला आप मन देखा। चलो सर, आप मन के मूवी ला ऑल the best देना चाहबो। संगवारी हो, हमर साथ देख सकत हो कोन हे, छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध एक्टर क्रांति दीक्षित सर हे। आप मन देखे हो अलग-अलग पिक्चर में छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के। गुइयां पिक्चर आवत हे 8 दिसंबर के। सर, का बोलना चाहत हो छत्तीसगढ़ के जनता मन ला, आप मन के चाहने वाला श्रोता मन ला? सब श्रोता मन ला सबसे पहले तो क्रांति दीक्षित के जय जोहार। जैसे कि बोलिस, गुइयां पिक्चर आथे 8 दिसंबर के, गजब के पिक्चर बने हे, शानदार पिक्चर, जानदार पिक्चर, देखे में बहुत मजा आने वाला है। तो जम्मो छत्तीसगढ़ में लगत हे, देखना झन भुलाहू संगवारी हो। वैसे तो आप मन के सर हर मूवी शानदार जानदार रहिथे, लेकिन ये मूवी में का आप मन शानदार और जानदार करत हो? ट्रेलर देखे हस का? हाँ, देखे हो। आप मन ट्रेलर देखे हो? हाँ। गजब के ट्रेलर बने हे और ओमा जो रुद्रा दिखत हे ना, वो रुद्रा मैं ही छूं। अरे वाह। तो अभी का है ना कि रुद्रा के रूप में नहीं आया हूँ, अगर आ गया हूँ ना तो एकर खैर नहीं है। सही बात है, ये नहीं बात है। सही बात है, संगवारी। तो बहुत कमाल के कैरेक्टर है रुद्रा, करे में बहुत मजा आइस मोला। और पूरा सीन मोरा, ऑलमोस्ट सीन अमलेश के साथ है। पहली बार पिक्चर करत रहे हूँ अमलेश के साथ। अच्छा। बहुत मजा आइस, बहुत सिंपल लड़का है, एकदम डाउन टू अर्थ लड़का है, काम करे में मजा आ गया ओकर साथ। और गजब के आर्टिस्ट है अमलेश हा, और उम्मीद करत हूँ ओकर साथ बहुत सारा पिक्चर करूँ, काबर कि ओकर साथ काम करे में बहुत मजा आइस। निगेटिव, हाँ, चलो, निगेटिव आप मन बोलत हो, निगेटिव बोल देत हूँ, निगेटिव रोल है, लेकिन ऐसे नहीं है। आप मन 8 तारीख के देखो तो समझ में आही कि निगेटिव है कि पॉजिटिव है, क्या है। हाँ, हकीकत खुलही। अच्छा। 8 तारीख के। अभी मैं नहीं बताऊँ कि कैसे वाले कैरेक्टर है, लेकिन मजा आही, बहुत मजा आही। ये बात की गारंटी है कि आप मन सिनेमा थिएटर से निकलहू, बाहर निकले के बाद रुद्रा ला भूल नहीं सकव। अच्छा सर, हाँ, छत्तीसगढ़ के पहली मूवी जेला हम देखत हन कि अगर हम गाना के कमेंट ला पढ़िन या फिर ट्रेलर के कमेंट ला पढ़िन, सबका एकदम पूरा सुपरहिट गाना, सुपरहिट ट्रेलर, एकदम एक्शन मूवी, साउथ एक्शन, ये का, एकर बारे में का बोला जाए? अरे भाई, भाई, गाना इतना सुपरहिट गाना बने हे, कान के बाली पूरा छत्तीसगढ़ में चलत हे। मैं जहाँ जात हूँ आजकल गाड़ी में, ऑटो में, सब जगह सुनता हूँ, कान के बाली चलत हे। मोर फेवरेट गाना है प्यूरा प्यूरा, वो गाना भी बहुत सुघर बने हे। तो गाना बहुत अच्छा बने हे, तो सब देखत हे, ट्रेलर बहुत अच्छा बने हे और ओकर से सबसे ज्यादा अच्छा पिक्चर हा बने हे, जो 8 तारीख के देखे ल। ओमा एक डायलॉग भी है कि, मोर एक डायलॉग है, और डायलॉग तो आपको पूरा याद नहीं है, लेकिन हाथ मोमबत्ती, हाथ मोमबत्ती, पैर अगरबत्ती, लेकिन कॉन्फिडेंस के मामला में पूरा साउथ के हीरो लगथस। ये डायलॉग भी है मोर, तो वो पिक्चर में सुने ल मिलही आप मन ला। तो कुल मिला के संगवारी हो, ये पिक्चर में बहुत मजा आने वाला है। और ये मजा ला अगर आप मन देखना चाहत हो ना, तो सर कब आना चाहिए बता पिक्चर? 8 दिसंबर के जम्मो छत्तीसगढ़ में लगत हे और 8 दिसंबर के पूरा छत्तीसगढ़ में तिहार है, गुइयां के तिहार। तो देखना झन भुलाहू, 8 दिसंबर के गुइयां। तो संगवारी हो, जल्दी जाहा, 8 दिसंबर के अपन मूवी देखा। चलो सर, ऑल the best देबो ने मूवी के लिए आप। ऑल the best मोला, हमन ला, हमर टीम ला, लेकिन आप मन से निवेदन है कि जरूर जाहू और गुइयां ला देखू, देखना झन भुलाहू, बहुत मजा आने वाला है।